नमस्कार दोस्तों, आज सुबह सुबह उठते उठते हमके वो काम लगातार प्रोग्राम रहला के वजह से हम घर पे कोनो काम ना कर पावत रहे। मम्मी आ जाया या कहत ले बाबू जितना गत्ता बा पहले के हटावा, ई सब खराब हो गल बा, एके बेच दो। तो जितना भी खराब गत्ता रहला सबके अलग निकाल के छाट देने जा, कबाड़ी वाला भैया अलन तो उनसे बेच देने जा। फिर नहा धोआ के खाना वाना खा के निकल गनी है विजयपुर। हमारा भाई सलमान के दुकान खुलल बा आई लव विजयपुर, जहाँ लेडीज जेंट्स के छोट से बड़ लेके कपड़ा मिलेला। कई दिन से बुलावत रहे, समय ना मिल पावत रहा ना जाते रहे, लेकिन आज जैसे समय मिलला पहुंचनी उनका दुकानी पे। हाल चाल भइला, ओकरे बाद सोचनी है कि जब दुकानी पे इनकर आइले बने तो कुछ खरीदियो ली। तो कहत नहीं पंकज भैया बहुत अच्छा हम शर्ट कपड़ा लेके आइल बने, तारा में बहुत अच्छा लगे। तो हम कहनी दे दे भाई, जब अच्छा लगी तो दे। लगला देखावे लोफर वाला जींस जन हम कहनी भाई ई कुल हमरा में ना जमे, तो कहत ना पंकज भैया हमरा तरफ से ले जा। अपना तरफ से एगो हमके जींस दिले हैं और एगो दिले हैं घड़ी। कहत ना भैया 2000 प्लस के खरीदारी कैला पे हमरा तरफ से एगो ऑफर बा घड़ी, आई हमरा तरफ से जींस तक के देता। थोड़ा हमरा दुकान के बारे में 2 शब्द बोल दो। तो काहे हम पीछे रहे, जब नाम बढ़िया रही काम बढ़िया रही तो हमरा बोले में कोनो दिक्कत नहीं बा। अब सब भी अगर ऑफर के लाभ उठावे चाहता नहीं तो जल्दी चली आई सलमान के दुकानी पे आई लव विजयपुर। वीडियो अच्छा लगल तब फॉलो कर ली। ये कपड़ा कैसा लगल कमेंट करके बताएं।